छत्तीसगढ़ के क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अजय यादव और दिनेश वर्मा के आज जेल से रिहाई हो गए हे। मैं तो बहुत ज्यादा मैं मिस की हूँ, मैं नहीं बता सकती है। मैं घर से सिर्फ फटाके के आवाज से मैं पापा आ गए करके मैं भागते भागते मैं अकेले आई हूँ वो अंकल के साथ में। जेल अंदर जब वो भाई मन के चेहरा ल देखे हों, त एकर मन के सुरता आय। अब एकर मन के चेहरा देखत हों, जेल भीतरी भाई मन हे, तेकर मन के सुरता आय। आज जमानत दिस हवय, आज हमन मन बर आज त्योहार से भी बढ़ के हे, आज हमन बर दिवारी तको हरे अउ होली तको हरे। छत्तीसगढ़िया मन बर, छत्तीसगढ़िया के हक अधिकार बर लड़त जेल गे हे, वो फर्जी केस में, बलौदा बाजार फर्जी मामला में मतलब फंसा दे गे हे, तेकर सेती गे हे। वो भैया मन पहली बार नहीं हे, आज 6-6 महीना, 8-8 महीना जेल काकर बर काटत हे? छत्तीसगढ़िया भाई बहिनी बर। अउ जब 5.25 एकड़ के वो पट्टा बनाए हे, तो स्वाभाविक हे, जैसे अभी नकटी गांव के उही प्लानिंग के तहत ये मन मठपुरैना ला भी तोड़ दे। कल कोन आवत हे, कैमरा में देख के सरकार ला बताबे, बोला मत। छत्तीसगढ़िया मन के आस, छत्तीसगढ़िया मन के आन, बान, शान, हमर अमित भैया काली बर रिहाई होवत हे, बघवा के रिहाई होवत हे भाई। सबो छत्तीसगढ़िया समाज ला बहुत गाड़ा गाड़ा बधाई हे, जोरदार बधाई हे भाई। जेल के ताला टूट गे, हमर भैया छूट गे। जेल के ताला टूट गे, हमर भैया छूट गे। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अजय यादव और दिनेश वर्मा के आज जेल से रिहाई हो गए हे। और अभी मैं ओकर गृहग्राम में खड़े हूँ, मोर पीछू में देखिया अजय यादव खड़े हे। और लगातार एकर सेनानी मन अतना जोश में हे, अतना नाराबाजी करत हे। मोर पीछू देखा, एकर गांव के माहौल ले देखा, और देख एकर गांव में आज होली दिवाली से कम माहौल नहीं हे। भैया जोहार छत्तीसगढ़ भैया। जोहार छत्तीसगढ़ भाई। सबसे पहली तोला मैं कहना चाहत हूँ, एमन ला तो याद करिस नहीं जेल में। अरे यहूचो परिवार अउ जेल अंदर भी परिवार। ऐसे? जेल अंदर जब वो भाई मन के चेहरा ल देखे हों, त एकर मन के सुरता आय। अब एकर मन के चेहरा देखत हों, जेल भीतरी भाई मन हे, तेकर मन के सुरता आय। कुल मिला के जेल में भी छत्तीसगढ़िया तकलीफ में हे अउ बाहर में भी छत्तीसगढ़िया मन तकलीफ में हे। अउ हमन जब छत्तीसगढ़ियावाद के लड़ाई लड़त हन, तो सबके सुरता आना स्वाभाविक हे। ऐसे भैया, भरे बरसात में मन 2-3 घंटा ले यहाँ तोर रस्ता जोंगत हे। उम्मीद रहिस हे मन भरे बरसात में खड़े रही तोर प्यार में? मोला उम्मीद नहीं, यकीन रहिस हे कि मोर भाई मन बिल्कुल मोला मोर रद्दा ला देखत होही। अउ तेकरे पाय के हमन जल्दी जल्दी प्रयास करत हन आय के, जगह जगह में हमन रोक के स्वागत सत्कार होवत हे। हमन हाथ जोड़ के बोले, "चलो भैया जल्दी जाना है।" सिलतरा में खड़े, रायपुर में खड़े भाई मन, ओकर मन से मिलना है। रात के अभी मोर ख्याल से 11 बजे, 11:30। 11:30 ज्यादा हो गए। 11:30 हो गए। खुश रहा बेटी, खुश रहा। अरे, अरे नहीं रे, अरे छत्तीसगढ़ महतारी के टीम मन तो हरा रे, पूरे मन लड़त हन ते ना, समझ गए? ये लड़का भी है। हाँ, नोनी। हाँ? बहन, कैसा लग रहा है आज आपको इतने महीनों बाद देख के? मैं तो बहुत ज्यादा मैं मिस की हूँ, मैं नहीं बता सकती है। मैं घर से सिर्फ फटाके के आवाज से मैं पापा आ गए करके मैं भागते भागते मैं अकेले आई हूँ वो अंकल के साथ में। 7 महीना मैं कैसे रही हूँ मैं जान रही हूँ मैं, लेकिन छत्तीसगढ़ महतारी के लिए गए हैं, मैं गर्व की बात है। सब मेरे को बोलते हैं कि छत्तीसगढ़ महतारी के लिए तेरे पापा है, छत्तीसगढ़ महतारी के लिए गए हैं। जहाँ मैं काम करती हूँ वहां पर लोग गर्व करते कि तेरे पापा जेल में, लोग जेल के नाम से थू करते, लेकिन छत्तीसगढ़ महतारी के लिए गए। कसम खा के बोल रही हूँ, रात के जहाँ मैं काम करती हूँ, जहाँ मैं जाती हूँ, सब इतना गर्व, कब तेरे पापा आएंगे तो कब मैं तेरे से मिलूंगा, तेरे पापा से मैं मिलूंगा। गर्व है मेरे को, मैं झूठ नहीं बोल रही हूँ। मैं 7 महीना कोई बेटी नहीं रह पाएगी। भैया, ये पल ला लेके का कहिबे ते? अब मैं क्या बखान करूं, मैं तो जेल के अंदर था, है ना। मोर बेटी बतावत हे कि आज गर्व करत, आज स्कूल में, जेन स्कूल में पढ़ाथे, वहाँ के टीचर, वहाँ के लइका, ये सब अच्छा से अच्छा शिक्षा देवत कि महतारी ही ये अइसने महतारी पैदा करे और अइसने शिक्षा देते रहे। भैया, एक अउ बघवा भी जेल में कल ढिलाने वाला है। ओकर बेसब्री से इंतजार हे। हमला तो मालूम नहीं रहिस, जब हम जेल में रहेन, हमला ये लगत रहिस कि अब जाबोन अउ सीधा बघवा के साथ में छाती से छाती टकरा के मिलबोन अउ खूब मया दुलार करबोन एक दूसरा ला। लेकिन सपना आज के टूट गे, वो सपना ला कल पूरा करबोन। अमित बघेल जी से दिल खोल के मिलना है। मैं नहीं, पूरा छत्तीसगढ़िया भाई मन, बहिनी मन, लइका मन, सियान मन ओकर रद्दा ला जोहत हे, ओकर रद्दा ला देखत हे। वो आही फिर से, जेन जोश अउ उमंग के साथ में पहली काम करत रहिस, वैसे हमर भाई मन अभी भी करत हे, लेकिन ओकर आय से जवानी में रवानी आ जाही। जैसे छत्तीसगढ़ महतारी की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। भैया, चला, चला, बात करो। ये थे अजय यादव, क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष, और यहाँ पे कुछ और लोग, दूर जाके लेंगे तो सब समझ में आएगा, दूर जाके लेंगे तो थोड़ा सा समझ में आएगा। भैया, जेल यात्रा कैसी रही, थोड़ा सा बताएंगे भैया, तकलीफ तो नहीं हुई? जेल तो देखो जेल हे, लेकिन हमर अंदर में ये बात के सुकून रहिथे कि जेल हमर महतारी भुइयां में हे, अउ हमला अइसे लगत रहिस कि हम अपन महतारी कोरा में बइठे हन। अउ चूंकि जेल के अंदर में भी छत्तीसगढ़िया मन हे अउ बाहर में भी छत्तीसगढ़िया मन हे, जेकर लड़ाई लड़त लड़त हम अंदर गेन, वो मन अंदर में भी मिलिस, तो अइसे कहीं कोई तकलीफ नहीं होइस। हाँ, रहि गे सवाल खाना के, तो वहाँ के खाना तो आप जानत हो, जानवर नहीं खाए तेन खाना ला ये सरकार हमन ला जेल में खवावत हे। तो ये कुछ तकलीफ जरूर हे, लेकिन जेन लड़ाई ला लड़त हन, ओकर आगू में ये सब कोई तकलीफ नहीं महसूस होए। अउ सही मानों में ये 7 महीना ला हमन गर्व से काटे हन। लगिस हमला कि अपन माटी बर काटत हन, लगिस हमला कि हमन लोगन मन बर काटत हन, लगिस हमला कि हमर आने वाला पीढ़ी, जेन मन अभी अभाव में जियत हे, जेन युवा मन अभी दारू में बूड़े हे, ओकर मन के स्थिति ला कइसनो करके ठीक करन। ये रद्दा दिखिस, ये रद्दा में रेंगत हन, ये रद्दा में जेल पड़िस, ये जेल ला नहाके के बाद छत्तीसगढ़िया मन के आजादी हे। भैया, तोला अइसे लागथे कि जेन अपराध के तहत सजा काटे हस, वो सही रहिस या गलत रहिस, तोला का लागथे? बिल्कुल गलत रहिस हे। ये सही मानों में हमन जेन आंदोलन करत हन, ये आंदोलन से सरकार डरे हुए हे। अभी जो आंदोलन मैं करत रहे हूँ, जेन दिन मोला गिरफ्तार करिस, मैं आंदोलन में रहे हूँ। वो आंदोलन में हमन जो मठ पुरैना गांव हे, वहां पे 1.25 एकड़, 1.5 एकड़ के जमीन ला एक संगठन कब्जा करे हे, ओकर नाम में 5.25 एकड़ के पट्टा बनवा ले, जबकि वहां पे 1.25 एकड़ भर खाली भुइयां हे, बाकी भुइयां में घर बने हुए हे, अउ 5.25 एकड़ के भुइयां के पट्टा बना ले वो संगठन हा। अउ जब 5.25 एकड़ के वो पट्टा बनाए हे, तो स्वाभाविक हे, जइसे अभी नकटी गांव टूटे हे, उही प्लानिंग के तहत ये मन मठ पुरैना ला भी तोड़ दे। भैया, नकटी गांव से मोला याद आ गे, नकटी घर में जब बुलडोजर चलत रहिस, तोला अउ अमित बघेल ला रो रो के लोगन मन पुकारत रहिस कि आज एमन रहितिस, त हमर गांव बच जतिस। दुख तो भाई हमू मन ला बहुत होइस, लेकिन चूंकि मैं जेन जेल में रहे हूँ, वहाँ ना हमन ला न्यूज़पेपर मिले, ना हमन ला टीवी में कोई समाचार मिले। जब कोई नया बंदी आवे, तो वो मन देख के बताए, "भैया, आपे तो क्रांति सेना वाला हो ना, भैया, आप मन जेन नकटी ला बचा के रखे रहे हो, वो नकटी गांव अब टूट गे।" तो जब हम सुनन तो अइसे लगे दिल में कोई छुरी मार दे हे। अउ जेन गांव के भाई मन, बहिनी मन इतना मुश्किल से लड़ाई लड़ लड़ के 2 साल से अपन गांव ला बचा के रखे रहिस, ये सरकार एक झटका में ओला तोड़ दिस। अउ ये बहुत दुखद बात हे। मैं बिल्कुल जाके नकटी गांव में, सम्मानपुर में जाके ओकर मन से मिलहूं। अउ अभी से मैं बोलत हूं, अगर जोहार छत्तीसगढ़ पार्टी सत्ता में आवत हे, तो सबले पहली नकटी गांव ला एक आदर्श गांव, सुसज्जित गांव बना के हम फिर से नकटी वाला मन ला देबो। भैया, एक मोर दिल से सवाल हे, पीछू वाला मन ला का खवात हस? हाँ? ए पीछू वाला मन ला का खवात हस? एमन के मया कार्यक्रम में एमन के आवाज सुनत हस, 2 घंटा चिल्लावत उसने नाराबाजी। ये मन ला कुछ नहीं खवान गा, ये मन माटीवाद, महतारीवाद से जुड़े हे। ये युवा मन ये बात ला समझ गए हे कि अगर कोई संगठन कुछ कर सकत हे तो वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे, जेन अपन छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़िया मन बर लड़े मरे बर तैयार हे। अइसना कई जेल कुर्बान, अगर महतारी के रद्दा में मोला फांसी भी हो जाही तो मैं हंस के कबूल कर लूं। भैया, एक आखिरी सवाल, अमित बघेल ला तोला जानकारी होही कि वो कल छुट्टी हे, तो 3 महीना बर जिला बदर हे। जिला बदर करे कैसे आप मन के रणनीति रही? समझ से परे हे। जब ये फैसला आइस, 3 महीना वो जेल से निकले के बाद 3 महीना बाहर रही, जब ये फैसला आइस, ओकर बाद 4-5 महीना ऑलरेडी हो गए। जब ये फैसला आइस, तेकर बाद 4-5 महीना बीत गए हे, अब कोई तुक नहीं बने भाई। फैसला के बाद तो 4 महीना हो गए ना, तो अब ओला अपन घर में अपन लोग लइका के साथ में, डौकी लइका के साथ में, बहिनी भाई मन के साथ में इत्मीनान से रहन देना चाहिए, ये मोर सोचना है। लेकिन ओला अभी 3 महीना, यहाँ तो ओला बता देथन कि ओला सजा, जिला बदर के सजा। देखो, एक बात तो ये मान के चलो कि ये पूरा छत्तीसगढ़ हमर है, हमर घर, वो कहीं भी रह ली, वो ऐसे आदमी है कि छत्तीसगढ़िया मन अपन दिल ला खोल के रखे, घर के तो बात दूर के, ओला कहीं ना कोई खाए के कमी, ना घर के कमी, वो जहां जही वहां ओकर घर तैयार हो जाही। ऐसे चलो, ये जो क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अजय यादव थे और इनके साथ में आज दिनेश वर्मा की भी रिहाई हो गई है। लेकिन इनके साथ में देखेंगे, बारिश गिरते में सैकड़ों सेनानी क्रांति सेना के और छत्तीसगढ़ क्रांति सेना के स्वागत में जुटे हैं इनके गृह ग्राम में। और लगातार रास्ते भर भी, रास्ते में भी अगर देखेंगे तो लगातार इनका स्वागत कार्यक्रम चालू है। माता की, बूढ़ा देव की, गुरु घासीदास बाबा की, शहीद वीर नारायण सिंह की। ढीला गे, ढीला गे, भगवा ढीला गे। ढीला गे, ढीला गे, भगवा ढीला गे। देखो देखो कौन आया, शेर आया, शेर आया। देखो देखो कौन आया, शेर आया, शेर आया। सिलतरा। छत्तीसगढ़। कंचन भैया, होली दिवाली आज ही मनाएंगे आप लोग? बिल्कुल भैया। हाँ? प्रदेश अध्यक्ष आज छूट गए हैं, अजय वर्मा भी खड़े हैं, बात कर लेते हैं। भैया, कैसे लागत आज तुमन के भगवा ढिला गे वाला नारा तो आज तो लगातार चलही है बेटी? छत्तीसगढ़ में जो हमन ह बहुत दिन से हमन देखत हन, हमन के भैया जो है छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़ियावाद के बूता करके आज शासन प्रशासन के फर्जी तरीका से भैया मन ला जेल में डाले रहिस हवय। आज सब जना सेशन कोर्ट से छूटे रहिस हे, लेकिन भैया मन ला सेशन कोर्ट के बाद हाई कोर्ट, हाई कोर्ट से भी जमानत नहीं मिलिस हे। सुप्रीम कोर्ट के बहुत बहुत धन्यवाद कि भैया मन ला आज जमानत दिस हवय। आज हमन मन बर आज त्योहार से भी बढ़ के हे, आज हमन बर दिवाली तको हरे अउ होली तको हरे। भैया, आपके प्रदेश अध्यक्ष हैं और बारिश में भी आप लोग का ना जोश ठंडा हो रहा है ना कुछ। छत्तीसगढ़िया के जो माटीवाद हे, माटीवाद ना तो बरसात देखे, ना धूप देखे, ना आंधी देखे। जेन माटीवाद के बूता करही, तेन ह खुल के सामने आही, चाहे कुछ भी रहे छत्तीसगढ़ में। कंचन भैया, सुबह से कोर्ट में रेंगत हस एती ओती, एती ओती, लेकिन तोर जोश ठंडा नहीं होवत हे। होबे नहीं करे भैया। हाँ? जैसे मैं दिवाली तिहार ल मनाथंव ना, वैसे आज ओकर से बड़े खुशी होथे मोला। मतलब अपन खुशी ल मैं जाहिर नहीं कर पाता, इतनी खुशी ला, भयानक खुशी हे। ये तीनों भगवा मोर त, अमित भैया भले कल आही, लेकिन अभी भी मोर मन इतना गदगदात हे कि मत पूछ मत, कि बयान भी नहीं कर सकों कि मोर खुशी का हे। भैया, कल कोन आवत हे कैमरा में देख के सरकार ला बताबे, मोला मत बताबे। छत्तीसगढ़िया मन के आस, छत्तीसगढ़िया मन के आन, बान, शान, हमर अमित भैया काली बर रिहाई होवत हे, बघवा के रिहाई होवत हे भाई। सबो छत्तीसगढ़िया समाज ला बहुत गाड़ा गाड़ा बधाई हे, जोरदार बधाई हे भाई। भैया, जोहार। जोहार, जोहार। आज होली दिवाली सब तिहार आजे मनाहा भैया तुमन, हाँ? होली दिवाली तिहार सब हरे, काबर कि हमर भैया मन, बघवा मन ह जेल से छूट के आथे अउ कोनो चोरी, डकैती, लूट, हत्या, बलात्कार करके नहीं गे। छत्तीसगढ़िया मन बर, छत्तीसगढ़िया के हक अधिकार बर लड़त जेल गे हे, उहू फर्जी केस में, बलौदा बाजार फर्जी मामला में मतलब फंसा दे गे हे, तेकर सेती गे हे। अउ भैया मन पहली बार नहीं गे, आज 6-6 महीना, 8-8 महीना जेल काकर बर काटत हे? छत्तीसगढ़िया भाई बहिनी बर। अब फर्जी केस में डालत हे, एकर पहली 6-6 महीना अजय भैया, अमित भैया अउ जा चुके हे। तो आज छत्तीसगढ़िया समाज बर होली हे, दिवाली हे हमर मन बर। पहली देखन कि जेल से छूट के आए त लोगन मन शर्मिंदगी महसूस करय कि जेल ले आ गेन यार, जेल चल देन यार। तुमन अइसने ट्रेंड बना दे कि हार पहना के डीजे बाजा गाजा साजा में पूरा स्वागत करो, काय करना? ये ऐसे चीज हे, छत्तीसगढ़ियावाद के खुशी हरे। काबर भैया मन ह कोई गलत काम करके नहीं गे, अच्छा काम करके गे हे अउ छत्तीसगढ़ महतारी बर लड़त गे हे। अउ हमर संगठन के एक विचारधारा हरे, संगठन के बूता हरे, कोनो भी छत्तीसगढ़ महतारी के ऊपर कोनो आँच आथे त आवाज उठाथे अउ जेल भेजथे त खुशी खुशी जाथे। 6 महीना, 8 महीना रहे भैया मन के, आप इंटरव्यू ले हवा, देखे हवा, कोई चेहरा में सिकन नहीं हे, कोई आंसू नहीं हे, काबर कि वो जानत हे छत्तीसगढ़ महतारी बर गे हे अउ छत्तीसगढ़ महतारी कोरा म रहिस हे, काबर कि जेल हा छत्तीसगढ़ महतारी के माटी से बने हे, छत्तीसगढ़ महतारी के लोहा से बने हे। अउ आज हमर मन के नारा चलत हे, का नारा चलत हे? जेल के तारा टूट गे, अउ भैया मन बगन छूट गे। एक घी तो लगाए नारा ला। जेल के तारा टूट गे, हमर भैया छूट गे। जेल के तारा टूट गे, हमर भैया छूट गे। भैया, कल कोन आत हे, एक बार तहूँ बता कैमरा में। कल हमर मन के प्रदेश अध्यक्ष जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अमित बघेल भैया आवत हे, जेन छत्तीसगढ़ के हमर मन बर स्वाभिमान हे, हमर मन के अभिमान हरे। हमन गर्व महसूस करत हन कि हमर भैया कल आही, अमित बघेल भैया कल आही। भैया, एक बार आखिरी ऐसे नारा लगाहू कि कल छूटे के बाद मोर इंटरव्यू ल अमित भैया ल दिखाहा, त ओला लगे कि मोर सेनानी मन वाकई में चिल्लाए हे नारा ल कहिके। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जेल के तारा टूट गे, हमर भैया छूट गे। जेल के तारा टूट गे, हमर भैया छूट गे। ढीला गे, ढीला गे, बंधवा ढीला गे। ढीला गे, ढीला गे, बंधवा ढीला गे। अमित भैया जिंदाबाद। ओ छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। चलिए, बहुत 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 धन्यवाद आप लोग जो हमारे वीडियो को देखे। ये पहला एक्सक्लूसिव इंटरव्यू रहेगा। प्रदेश अध्यक्ष अजय यादव जी जेल से छूटे हैं। आईएन 24 में जोहार छत्तीसगढ़ पार्टी और क्रांति सेना की लेटेस्ट अपडेट के लिए बने रहें हमारे चैनल पे। वीडियो कैसा लगा, लाइक, शेयर, सब्सक्राइब करके जरूर बताएं। धन्यवाद।